सुधरत गेलो माकोड मनीस जालो येसो तो पोट कोण गोवाय दितलो बायबलांत आमकां मेवता त्यो मनशाक मागीचो रुचता फूक मारून तातूंत आपलोत मोगालो आगावाची काडून बरी वेदरसली उगडास कर हे पोरी संवसारान वाडत गेलो आदले मुनीस देवाचेर भावातोरी आपले काम करून देवाकूय वेल दी जेवण खाऊन मोजेन दीस आपले सारे दुयेंत पडले जाल्या पाल्याचे वखद घेई गोरजेक पडलेल्यांक आदार आपलो दिवून बाबोयण कशी एकवटान दीस पासार करी तेन्ना दोतोर सायंटिस्ट कोणूच नासतना देवाचेर वावर धरून शेमोर वर्सां सारी पुर्वजांच्यो फामिली आसल्यो एकवटान त्यो रावताल्यो वडिलांक आपल्या दिवून रेस्पेद मान आयल्यार कसले तुफान सो गोट रावन सांगातान पोसुटावे कोताली एका त्या मिनटान मजबूत बुनियादकाराची उदरगत फामिलीची हिंमतुजार कोत्ताली मोय पासान आतां कोणूय कोणाचो म्हणटात तसो मेस्ताचो बेमान मनीस सेवाक कोत्ता तोखमान सगळे बूड जावूंक चिंतात हाकाच लागून पोसतात देवान दिल्ले गिन्यानुसार ते करात नवीन दुयेंसां येतात सगळे मुदार जातात हाका लागून